ते भारेर लोक। अन वोनच केरे हम, गर्व से को हम हिंदू है, गर्व से को हम मूर्ख है, गर्व से को हम नालायक है। हम हिंदू छे, हम खरे वारसदार सिंधु संस्कृतीर लोक छा। पंजाब सिंधु नदी काठी भेटे रे बंजारा, कु हिंदू बणे रे हम। हम सिंधु नदीर काठीर हम गोरमाटी छा, अन अब हिंदू कु काई बणगे? जेर सारू मन केर छ, आपणो देव कुणसो छ, आपणो धर्म कुणसो छ, हाई करा, आणि आपण भाषा, आपण संस्कृती, आपण वहिवाट, हाई जतन रकाडा। नी तर तम आज छोरा विनोद आडे आपण मुंबई आझाद मैदाने आरक्षणे सारू बेटो छ। बेटो छ कोनी तर? बेटो छ यूट्यूब। देख रे। काईच तमार भाषा जर तमार संपगी, ई बात याबेर छे भे। आपण गॅजेट केरे चाहिए, मराठा समाजेन आब कळो, आब कळो। आरक्षण काई वात छ जको। हैदराबाद गॅजेट येनुन आब कळो। सेवा भायार बोली अमर बोली माई कियो। देश तेलंगाणान लुडी लाग जाय म्हणजे हैदराबाद गॅजेट। तेलंगाणा कत हेतो? अंगाडी हैदराबाद तेलंगाणा मा छ नी, ओ टाइमे। आंध्र। देश तेलंगाणान लुडी लाग जाय म्हणजे हैदराबाद गॅजेटेर माई आपणो समाज एसटीर माई छ आणि एसटी माई वतेरोच गॅजेट आपण लागू करणू करतानी आपण मागणी छ। आपण चळवळ धावपळ चालूच मागा। ऑलरेडी हम एसटीर माई छाच, फक्त हमनो सवलते देर गरज। पण आतेर सिस्टीम जे छ, आपण फॉलो कोनी करी, आपण एक्सेप्ट कोनी करी। अरे आतेर हरामी सिस्टीम उपरेती पाणी घालेर पंक्तेन बेसे दिने कोनी, जांगड्या करा वटाडे छ। 1871 माई अन गोरमाटी समाज, 1871 आंगा हमारो गोरमाटी समाज लदणिया व्यापार, हीरा मोतीरो व्यापार करेवाळो हमारो समाज चोर करन ठरायो छ, चोर करन। आणि ओरे बाद जन पंडित जवाहरलाल नेहरू 1952 माई पंतप्रधान यो, जन 1952 माई हमनून विमुक्त करतानी 81 वर्ष हम चोर करन ठरायो छा, चोर करन।